हाय फ्रेंड्स, तो फिर से मैं लेकर आई हूँ नितेश कॉमेडियन का एक और कॉमेडी वीडियो, हीरो नंबर 1। इस कॉमेडी वीडियो का ओरिजिनल लिंक मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूंगी, आप चाहे तो वहाँ से देख सकते हैं। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं, आप भी देखिए और मैं भी देखूँ। वैसे तो उनकी हर कॉमेडी वीडियो बहुत अच्छी होती है, आपको हंसना ही पड़ेगा। इनका कॉमेडी वीडियो ऐसा नहीं है कि आप देख लिए तो ऐसे ही, हाँ चलो ठीक है, ऐसा नहीं है। आप देखेंगे तो आपको हंसी आएगी हर एक वीडियो में। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। म्यूजिक तो काफी शानदार पड़ा है। या, अरे बाप रे। ये तो देखो। अबे, जतना भी एकर कीमती सामान हे, सब ला निकालो अउ काट डालो। अरे, नाखून काटा। अबे, तुमन ला घेंच काटे बर बोले रहेंव, नख काटे बर नहीं। सालो, तुंहर खानदान में कोनो पढ़े लिखे हे बे? जबान संभाल के बात कर बॉस, मोर बाबा अब्बड़ दूर गोवा तक पढ़े हे। अरे ददा रे। त कइसे? गोवा के दारू लावय अउ पढ़ पढ़ के पियय। सुन ना टूरी, तोर जतका कीमती सामान हे ना, ओमन ला निकाल के हमन ला दे दे। धक धक करे मोर छाती। चुंदी सवार के, स्टाइल मार के। ए ले, बचपन से पाले हों, इही मोर कीमती सामान हे। तोर अतेक कीमती जेवर रखे बर हमर घर अलमारी नहीं, फिलहाल तो अपन ये चैन ला दे दे। खसट्टा, लुटाव रे। ओ देख, हीरो आगे मोला बचाए बर। ये मजदूर का हाथ है कातिया। ये सुखरू तोला का बचा सकही? हमन ला मारे बर ना सलमान खान जइसे सिक्स पैक चाहिए। Six pack? Six pack चाहिए। हिला के दिन पैक बल्लिए। ये देख, सिक्स पैक। देखे बे, साले त सलमान खान के बात करत रहे। मोर सिक्स पैक ला देख के ना, मोर बबा घलो आवाज नहीं निकले। कइसे? अरे, बचपन से गूंगा हे बेचारा। हाँ, ये हे गोल्लर के टूरे। अबे, लड़की ला बहुत छेड़ रहे। साले दम हे ना, त मर्द ऊपर हाथ उठा के दिखा। सारा नहीं तो। और जब ये 2.5 किलो का हाथ किसी पर पड़ता है ना, उठ के हाँ। लड़बड़हा गतर के हाँ। ओ पारा के टिन्नी, ओ पारा के टिन्नी। जवान जवान भैंसा शादी करे के लायक बहिनी। हीरो बनथस बे। एला धर के चपक दे। अरे एक डंडी दे, अरे एक डंडी दे ना। अब तो काम से गैस बेटा। भाई, सलमान खान निपट गे, लड़की के जतका भी पैसा कौड़ी हे, सब ला लूट के अड्डा में पहुंचा रे। जब जब जुल्म की आंधी बढ़ती है, उसे रोकने के लिए एक तूफान आता है। नहीं आइस बॉस। अभी आही ना बे, तूफान आता है। हो गया पानी पानी। कुछ ज्यादा ही तूफान आ गिस हे, लेकिन एंट्री तो मस्त हे ना। चल मोर फोटो खींच। ये काली काली आंखें। घाम में घूम के मोर स्किन थोकन करिया हो गिस। Thank you बहिनी, मोला फेयर लवली दे बर। ठीक तो हस ना बहिनी? कहाँ ला ठीक हे, मोर पर गिर के पूरा मोर मेकअप ला खराब कर दिस। देखत हस, भलाई के जमाना नहीं हे। मैं एकर ऊपर कूद के एकर जान बचाए हूँ। कूद के कोन जान बचाथे गो? अरे मोर दोस्त बचाइस। कइसे? अरे एक झन टूरी कूदिस, ओला बचाए बर मोर दोस्त कूद दिस। त टूरी बाचिस हे? हाँ, टूरी त बांच गे, लेकिन मोर दोस्त निपट गे। काबर टूरी परछी ल कूदे रिहिसे, अउ मोर दोस्त ओला बचाए बर तीन मंजिल ले कूद दिस। बेचारा तुरते गोबर कस फैल गे। चल घर वो। तीनों, तीनों को तक कह रहे। ए तोर जुटहापन ला कब छोड़बे कथों? कइसे बेटा, टूरी ल देख के भारी शाहरुख खान बनत रहेस? नहीं पापा, वो मोर दोस्त के बहिनी किडनैप हो गे रिहिस ना, त ओला बचावत रहेंव। अउ ओसने मोला किडनैप करतिस त? चुप, ते मोर दिल के करीब हरस गा, ते मोर दिल में बसथस। तोला कहूँ कोई किडनैप कर लिही ना, त मैं 10 लाख रुपया ओमन ला देहूँ अउ कहिहूँ, जियत भर एला मत छोड़ो, ताकि तोर सब जायदाद मोर हो जाए। हमरे गाँव म आ लेथस अउ दे दे कहिथस। नितेश, आ तो रे। का होगे गा? बेटा, आज तोला अइसे काम सौंपत हंव, जेला करे बर अच्छा अच्छा मर्द के पसीना छूट जाथे। समय पड़े म कोई ला जिंदा भी काटे ला पड़ सकत हे, अउ अगर तैं ये काम ला कर लेस ना, त तोर पेट कभी खाली नइ रहय। तैं मोर घुनघुट्टी जइसे हैवी बॉडी में शक करथस पापा। बता का करना हे? हाँ जा, भात साग रांधबे आई। तोर बाप के लागत हंव का बे? अउ अइसे सब्जी बनाबे कि स्वर्ग म तोर अम्मा तक खुशबू जाए। त का इकट्ठा गोबर म फोक डाल के खिचड़ी बना दंव का? चुप बे, घर में जा, बरी ते सोज बाय बना। त जा न बेटा, गुहू गोबर ला चाट डाल। भोकवा नइ मानिस रे मोर दिल के चौंक गई मौसी जी। अब नहीं छिटके। पूरा सुखा गे। ए ले रे, एला सांझ कर रांधबे, ए ले। गेंडा स्वामी, फ्यूज कर सकता है। ए तोर काय गा? अरे, शादी म तोर हाथ पीला नइ होवत हे, एहर ती साग के झोरा डाल के तोर हाथ गोड़ ला पीला करे हंव। कइसे रे, एके ठक बरी दिखत हे, अउ बाकी बरी मन कहाँ हे? का खा के बाकी के बरी? एके ठक बरी रिहिस ते ले करिया झोर बनाए हंव। अभी झोर ला पीबो, अउ एला चुहा के रख देबो, इकट्ठा 1.5-2 साल तक के चलही पापा। साले दाल में कुछ काला है बेटा। कोई हव का? एदे तुहर बर साग लाए हंव। कोंटा पार गे हे वो। चल बे, लवारिस। साग तो मस्त रहिस पगली, लेकिन गरम रहिस ना, त जीभ जरत रहिस हे। उही नवरत्न पाउडर डाल के बनातेस ना, त मस्त ठंडा ठंडा कूल कूल लगतिस। चल भग बे मेर ले। काकर लइका अस ना, काकर लइका हे। वइसे एखर अलावा तोला अउ कुछ सब्जी बनाना आथे बेटी, महू ल खवातेस। बनाए बर तो मैं हइवा नून मिर्चा डाल के बना दूं अंकल, लेकिन खाए बर निकाल पाबे कि नहीं तेला ते देख ले। खजवात हे रे। मैं कुकरी म खुश हंव दादा, हइवा के सब्जी तोर होने वाला डउका ल खवाबे। डउका? अरे मोला शादीच नइ करना, काबर कि आजकल के सब टुरा दरुहा हे। मोला तो सिंपल अउ सादा टुरा पसंद हे। कइसे? एतका सादा ठीक हे कि अंदर के खून मन ला घलो पेंट करंव? का रे रोगहा हो। तैं कहाँ जाबे चेपटी रे मोर ले। दिमाग मत खराब कर साले ने। ते मोर जिंदगी ल गुड़ गोबर कर देस बेटा, अब ते गोबर के खुशबू ले। धर बेटा मिट्ठू ला, तब पता चलही। कइसे मारे तैं नैना के बान, करेजा चूर चूर होगे वो, कइसे मारे। भारी झम दिखथस रे रानी। वो, ए ले मोर कपड़ा, जा निरमा धो के लाबे। हव। दिखथस रे गोरी। ये धोखे, ये धोखे, ये धोखे, प्यार के धोखे। वाह, क्या सीन है। अरे पागल, पानी डाल के धो। पानी डाल के। बरोबर लागे मोला तोर मया, बरोबर लागे मोला तोर मया। देखेस, पानी डार के धो तभो गंदगी नइ निकले हे। मारे अरे भगवान। ये सांवरी सलोनी तोर झील से आँखी, चंद हा लजा जावे वैसे तोर। पापा, ले न मोर फोटो खींच। बेटी, लोटा के पानी दे तो। अतका भारी लोटा ला एक उमरकाय कइसे उठा सकही पापा? एला उठाए बर तो चार ठो क्रेन बुलाए ला पड़ही। चल खड़ा हो। एक गंदा गाड़ी पूरा फोटो ल खराब करत हे। ये हट जाही ना त मस्त फोटो आही। महेंद्र बाहुबली। एक लोटा नहीं उठा सकते, तो एक तो बाल्टी उठा डाले। मार दिया ना, मार दिया त्रिशूल। मारे रे भगवान। झांझरवा। काहे ना पापा, मोर स्मार्ट फोटो बर एक गाड़ी का चार ठो ट्रेन ला मोर मेछा म उठा दे। काबर रोवत हस रे कोदू? त ट्रेन की बात करथस पगली? मैं ना आठ ठन गोल्लर, चार ठन भैंसा अउ तीन ठन कका बरोबर बन बिला ना, अपन उंगली में उठा देथों। कैसे? गुदगुदा के। वैसे कका, नीलेश भाई कती? वो साले पिए बर पड़े घर में। हमू गोल्लर बनबो का रे कोदू? ले ठीक हे, कल मिल लूहूँ तो। गांजा पी के दामड़ी आ गेंव नोनी तोर। दाई, भात लावो। गांजा पी के दामड़ी आ गेंव नोनी तोर मया मा मैं बूझ के यही कोई बात है? अतना सुघर तो बनाए हव रे। ये गाय गरवा कस खाना ला तोर बाप ला खिलाबे। नितेश भाई, तोर पास 500 उधारी मिल सकथे का? मोर दाई सीढ़ी से गिर गे, ओकर इलाज कराना। हाँ। मोर दिल के धड़कन मारे। का देखत हव बे धूर? कभी स्टाइलिश कपल नहीं देखे हो का? ये देख मोर गर्लफ्रेंड, ओकर स्टाइलिश कपड़ा। क्या चीज है ये दिल भी हो जाए जब अकेला। ए टूरी बम के गोला हे रे, ए टूरी बम के गोला। चिकन चिकन दिखत हे मोरे लइका रे। ये है गोल्लर के टूरे। देखे बे, हमन खानदानी स्टाइलिश हन। साले हमर घर के चाटी घलो चड्डी पहिन के निकले, उहू माचो के। हाँ, वो अब तो हमर घर के कुकुर मन ना लाइफ बॉय के पैंट पहिरथे। चल बे, मैं तो आज तक ओके कुकुर मन ला पैंट पहिनत नहीं देखे हूँ। तो हम दोनों झन ला देख लेना। चल ठीक है नितेश भाई, मैं भी दवाई ले बर जात हूँ यार। अपन स्टाइलिश कपड़ा में ना, अपन बबा के शादी बर साले तिरपाल लगा है। ये सब क्या देखना पड़ रहा है? आ दिल लगी करबो, आ संगी जी। फूल गया वा। ओए सुन। का सुनो, तोर जैसे टुरा मन मैं अच्छा जानत हूँ, टुरी देखे नहीं कि भैंसा बराबर उड़ा धर लेथो। अरे मोर बात ला सुन। मोला कछु नहीं सुनना, I have a boyfriend। काका, चालू कर तो का। मैं तोर धनिया ल बोदाहूँ रे टूरी। चल किंजर के आबो जहुरिया। देखत कहत बताना मोला। सॉरी, I have a तोले ज्यादा बॉयफ्रेंड। तीन तीन में हाथ साफ करे। देखे, मोर जैसे हैंडसम खूबसूरत टुरा ल ना, ए टुरी हल्का में लेवत रहिसे। लेकिन ऐसने उसने आदमी न हो। कल अच्छा नुकृति चौहान ला ना, I love you baby की मैसेज करे, फाट ले रिप्लाई करिस। ते कोन हरस भैया कहिके? तोर तो चिकारा बजाही बेटा। चिरी री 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 री, हाँ। निंदिया लेगे रात रानी सूरजमुखी ले। मया मा मया होगे रानी, ए रानी रे, मया मा मया होगे रानी। वाह रे गद्दार, दोस्त होके दोस्त के बहिनी लेटर देवत हे। साले तोर जैसे दोस्त बनाए से अच्छा ना मैं कोई दुश्मन बना लेतेंव। तोला गलतफहमी होए हे भैया, ए लेटर नो हे, ए तो मोर से माफी मांगे ला हे। काबर कि दोस्त के बहन अपन बहन होथे, आज ए बात के एला एहसास होही। अउ ते एला गलत समझत हस बेटा, जब ते अपन महतारी के मुड़ी ल फोड़ के अउ इलाज कराहूं करके एकर कर पैसा मांग के उहू ल पी खा के उड़वा दे रहिस, तब इही इंसान तोर दाई के इलाज करवाइस हे। मोला माफ कर दे माँ, मोला माफ कर दे भाई। देख भाई, अपन मन ला मार के हर पल अपन लइका के खुशी चाहे। लाख गम रहिथे ओखर सीना में, तभो ले चुपचाप सब ला सहे। अउ कदर कर ले महतारी के मोर भाई, कई ऐसे अभागा हे ना, जेला बेटा कहे या माँ तक नहीं रहे। झन छूटय वो, झन छूटय ना, झन छूटय। तुझको ही दुल्हन बनाऊंगा। बेटा, उदास झन हो रे, ए दे तोर बर नवा मम्मी लाए हंव। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। हाँ। अरे भोली सी सूरत आ। या जल्दी पाँव पर रे। ये तो पूरा लेडिंग लालंग दिखत हे। फूलों सा चेहरा तेरा। अउ का देखत हव? सिरा तो गे, ले जावा, मैं मरत हंव, हैं? नंबर वन, फैशन नंबर वन। सिरागे वीडियो खतम, वो मर गई। चलो, नेक्स्ट डे, नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक के लिए बाय बाय।